राम राम जी, आप सब नै आपका अपने चैनल पर स्वागत है। आज मैं आपनै एक बढ़िया ही मज़ेदार कहानी सुनाऊंगी। एक बुढ़िया थी, उसकै छः बेटे थे और छह बेट्यां की उसने शादी कर रखी थी। छः बहू आ गई और बुढ़िया इतनी तेज थी, बहुत लड़ाई झगड़ा आली, झगड़ालू, और उन बहुआं नै बहुत तंग राखै। जो कहवै मतलब राजा बनी बैठी थी वा घर में बुढ़िया। जो वा कहवै उस घर में वा ही बात होवै। और बुढ़िया उन पै बेचारियां पै डरावै भी उन्नै, धमकावै भी उन्नै, ना उन्नै कुछ खाण पीण नै ढंग का देवै। और बुढ़िया के करदी फिर, अपणा जिस तरह तीनों टाइम बुढ़िया का जी करदा, अपणी पसंद का खाणा खाया करै थी। और बहुआं नै देवै थी खाली रोटी, रोटी। रोटी भी भाई वो बात नहीं के ढंग की दे दे थी, काम धाम वे करै सारा, लेकिन ऊँ सूखी चौधरण थी वा बुढ़िया, कणयूत बुढ़िया थी। सारा दिन के पता बहुआं नै यूँ कह दे थी, "मेरे पैर दबाओ, मेरे हाथ दबाओ, मेरा सिर दबाओ", सारी चिपटी रह थी उसकै। और उस बुढ़िया तै सारी बहू डरै भी थी। तो बुढ़िया के करदी, अपणा खाण खातर जी करदा उसका, एक टाइम बढ़िया रोटी खा लेंदी, हलवा पूरी खा लेंदी, और किसे टाइम वा खिचड़ी बणवा लेंदी चावलां की, एक टाइम के बेरा वा बणवा लेंदी नमकीन चावल, एक टाइम बणवा लेंदी, मतलब रोज वा चावल तो वा खाणा ही खाणा था उस बुढ़िया नै, उसकी पसंद थी चावल। और चावल किसी दिन कढ़ी चावल खा लिए, के पता दिन में को तीनों टाइम चावल खा ले थी, दो टाइम भी खा ले थी, मतलब सारा दिन वा चावल ज़्यादा ही खाया करै थी। और चावल थे बेचारी छह बहू थी जो चावल उननै भी पसंद थे, लेकिन उननै वा चावल का दाणा भी नहीं दिखावै थी। तो के होया, जो पहले तो कुठले होया करें थे, औरतां के करया करें थी, जो ये हमारी माटी होवै है, माटी में गोबर है, गाय का गोबर, तूड़ा, वो मिला मिलू के मतलब मिट्टी के बनाया करें थी, बड़े बड़े बना दें थी उसनै। और कुम्हार कै तै भी आया करें थे बने बनाए मिट्टी के कुठले, कुठला बोल्या करें थे उसनै। उसमें उस कुठले नै वा बुढ़िया जीरी का भरवा ले थी और उसका मतलब यूँ करदी, भाई सिर्फ मैं खाऊंगी घर में चावल, ना वा अपणे बेट्यां नै देवै, ना अपणी छहों बहुआं नै देवै। फिर घर में देखो बालक भी बहुत थे उनके, पोता पोती, किसी नै कुछ नहीं देवै वा बुढ़िया। बहुआं नै तो वा जमा ही दुखी राख्या करै थी, अपणे बेट्यां नै तो फिर भी वा देवै थी बढ़िया खाण नै, लेकिन बहुआं नै कोनी देवै थी। और हर रोज रात नै फिर उन्नै सारियां नै, भाई कोई मेरा पैर दबाओ, कोई मेरा सिर दबाओ, यूँ करके नै उन्नै के पता आधी रात लग बिठाए रह थी। तो के होया, एक बार वा उसका भाई आ गया लेण, अक भाई चाल अपणा घर चाल, अर एक महीना रुकणा पड़ेगा तन्नै। अक भाई मैं क्यूकर चालूं, मेरा तो कोनी काम चालै। अक क्यों नहीं चालै, तेरै छह बहू आ री, चाल तू। अपणा बुढ़िया नै दिखै वा जीरी, अक भाई पीछे तै ये बहू चावल काढ़ के खा लेंगी। अपणा न्यू बोली कि भाई ले मैं चालूंगी भी, तू कहवै है तो। अक चाल भी फिर मेरी गेल। अक रुक जा, मैं थोड़ी देर में चालूंगी, अर मैं एक बार अपणा घर का काम की सेटिंग सी बणा लूँ। अक बणा ले। तो बुढ़िया तो भाजी गई पड़ोसियां कै, ताखड़ी लेके आई। अक ताखड़ी दे दो मन्नै। ताखड़ी का के करेगी? कुछ करूँगी। अक बहुआं तै बोली, अक भाई सारी जीरी काढ़ो इसमें तै, कुठले में तै। अक के करेगी माँ? अक मैं तोल के जाऊँगी, भाई कितनी जीरी है या, नहीं तो तम पाछे तै खा लोगी इसके चावल काढ़ काढ़ के नै। अक ना माँ, हम कोनी काढ़ां। अक ना, मैं नहीं विश्वास करदी थारे पै कुणसी पै भी, तम पाछे तै काढ़ लोगी। अक अच्छा भी माँ ठीक है। बेचारियां नै सारी वा जीरी काढ़ी कुठला में तै, अर बुढ़िया नै तो तोल तोल के वा जीरी तोल के नै उल्टी घलवा दी। वा बणी 9-10 मण, अपणे जितनी बणी उल्टी घाल दी उननै तो। फिर वा अपणे ठा के बोरिया बिस्तरा अर अपणे घर चली गई बुढ़िया। अर उन तै जांदी होई कहगी, जै इसमें तै एक भी चावल का दाणा घट गया तो फिर देखियो थारी गेल मैं के करूँगी, तमनै पिटवाऊँगी थारे घर आळ्यां पै सारियां नै। अर वा पिटवाया भी करै थी, मतलब झूठ बोलै थी सारा दिन बुढ़िया। सारा दिन उन बहुआं नै पिटवावै भी थी, बेट्यां नै सिखा दे थी, भड़का दे थी। अपणे बेटे माँ की मानै थे सारे। अक भाई जो म्हारी माँ कहवैगी वो काम करोगे तम, अर उसी के अनुसार अपणा जीवन व्यतीत करोगे। तो बुढ़िया नै तो उनकी मीठी जेल बणा राखी थी। भाई ना वे जाण की कहीं, ना वे आण की, किसी तै मतलब वा बाहर नहीं बात करण देवै, उननै बिल्कुल जेल की तरह बंद कर री थी वा बुढ़िया। अपणै चली गई तो होगी वो तो खुश, वो तो घर में को लेटी लेटी फिरै बेचारी, सारी सारी बैठ बैठ के बतलावां, अभी काम ने फेर करांगे, पहले बैठ जाओ। उस बुढ़िया के बारे में करें वे तो बात है, और ही खुश है, अक भाई बुढ़िया की ठीक है, शुक्र है परमात्मा का, घर चली गई। भाई इब लंबे लंबे सांस लेवांगे। तो फिर तो वे बैठ के खूब बात करी उनने, और फिर उनने या तरकीब लड़ाई। भाई इब चावल खाण ने उनका भी जी करे था बेचारियां का, उनने वा चावल दिखावे नी थी। चावल ने भी जी करे था उनका, खीर ने भी जी करे था, सारी चीज़ां ने जी करे था। अपने बुढ़िया का जाने के बाद बोली, एक जनी बोली, मेरा तो चावल खाण ने जी करे है, दूसरी बोली, मेरा भी करे है। तो यूं कर करके वे छह की छह बोली कि भाई, म्हारा भी सारियां का जी करे है, तो इब के करां? अक फिर बुढ़िया आपां ने माँ आवेगी, आपां ने फिर पिटवावेगी, अर वा देखेगी तो उन्ने बेरा लागेगा, वा तांदिये चावल देखेगी, अपने जीरी देखेगी, अक के करां फिर इब? यूं करो के कुछ तरकीब लड़ावां। तो सारी बैठ गई। भाई किसे के समझ में नहीं आई वा बात है, भाई किस तरह हम चावल खावां अर ना माँ ने बेरा लागे। अपने एक बोली, अक मेरे दिमाग में आई है एक बात। अक के आई? अक यूं करो तम, जीरी निकाल लो। और पहले तो वो उखळ मुसळ में कुट्या करें थे, पत्थर का उखळ भी होवे था, लकड़ी का भी उखळ होवे था, और फिर लकड़ी का मुसळ होया करे था। अपना उसी तरह चावल निकालें थे पहले तो, चावल उन्होंने निकाल लिए। अपना किसी दिन तो वे दाल चावल बना लें, किसी दिन छोले चावल बना लें, किसी दिन कढ़ी चावल बना लें, किसी दिन वे खीर बना लें। तो उनने तो पूरे अपने सारे स्वाद पूरे करे, सारी चीज़ खा खा देख ली उनने तो। इतना एक महीना में वा बुढ़िया आई, और बुढ़िया ने भी यूं था कि भाई मैं आ तो रही हूँ, बुढ़िया तो रात दिन जीरी के बारे में सोचती, भाई मेरी तो बहू सारी जीरी ने कुट कुट के खावेंगी, मन्ने तो कोनी पावे वा जीरी। अपने फिर उनने वा ऊपर तै उस में तै, नीचे तै तो उस में तै जीरी ने निकाल लेवें, और ऊपर तै उसका मुंह ऊपर भी होवे था, ऊपर तै डाल्या करें थे, और नीचे तै निकालण की जगह होवे थी थोड़ी ही, जिस तरह या टंकियां में होवे अपना, यूं ही उसमें होवे थी। तो वे के करें, ऊपर तै तो वो कर ले, नीचे तै तो निकाल ले, और ऊपर उसको छिलक डाल देवें, जिसके में चावल निकालें थी जीरी में तै, वो छिलक उसका में डाल दी रहवें वे। अपने उनने तो थोड़ी बहुत बची कि ना बची जीरी, उसमें थोड़ी बहुत बची, तो सारी टंकी खा ली उनने। तो छह जनी थी भी, एक महीना में तो खा ही लेवें बेचारी। अपने खा लिए तो थोड़ी बहुत बची वा, उनने के करया, जिस दिन वा न्यू हुआ नी भी माँ आवेगी आज, तो उनने उस जीरी के भी चावल काढ़ दिए। चावल काढ़ के भी माँ तो आके चावल खावेगी, रोटी तो कम खावे माँ। अपने चावल आएगी माँ, काढ़ दिए उनने चावल। तो फिर उनका न्यू हो गया, अब माँ तो इब ले आज तो चावल खुआ दिए, कल के खुआवांगे माँ ने, माँ ने तो कल ने पता लगेगा। तो वे सारी फिर बैठ गई। बैठ गई तो बुढ़िया बोली, सो जाओ इब तम, आज मैं भी थक रही हूँ और तमने कल जल्दी उठना है सारियां ने, भी काम जल्दी निपटा लियो अपना, अक सो जाओ तम सारी। अपना बोले कि माँ ठीक है, सोवां हाँ। उसके किसी ने पैर पोंछे, किसी ने हाथ पोंछे, उनका ध्यान तो उन जीरी में पड़ा सारियां का। आपस में इशारे कर कर के न हंसे भी, दुखी भी होवें, अक पिटवावेगी आपां ने तो या। अपने फिर के होया, उन्हें तो सो गई वा माँ उनकी। सारी फिर बैठ कर लगी बात करने, के कल ने की बतावांगे माँ ने। तो फिर जुरसी ने चावल खाण की वा बात बताई थी कि इस तरह, इस तरह चावल खा लो, देखी जावेगी, आगे फिर बताऊंगी के सोचना है। तो वा बोली, अक यूं करो, तम सारी जनी उरे रहो और मैं बुढ़िया ने डराऊंगी। अक न्यू क्यूकर डराओगी, तम देखती रहियो। तो उनने आग बना ली। आग बना के जिस तरह इतना सारा कटोरा में, कटोरा समझ लो, छोटा तसला समझ लो, कोई भी चीज़ समझ लो, तो आग बना के अंगारा उसका में रख लिया वो, और नीचे ले लिया मटका, मटका का ऊपर वो कटोरा रख लिया आग आला, और बाल लिए उसने खिंडा। कहण लगी कि मैं माँ ने डराऊंगी मैं, और तम छुप जाओ सारी, तम बोलियो ना। और उस दिन उसके बेटे भी कहीं बाहर जा रहे थे बुढ़िया के, अक आज इसके बेटे भी नहीं हैं, और आज तो माँ ने डरावांगे। अक अच्छा, डर गई तो आपां ने चावल का कोनी पूछेगी फिर माँ अपने पे डरदी। अक ठीक है फिर। अपना वा तो आगी, बाल खिंडा के, और बुढ़िया सुती थी जड़े, उड़े आके न बोलण लागी, बुढ़िया माई उठ ले। वा नी उठी, फिर उसके पैरां का हाथ ला दिया, बुढ़िया माई उठ ले। अपना बुढ़िया ने तो देख के और चिंगाड़ मारी, डर गई बुढ़िया। अक यू के होया, या कौन है? न्यू बोली, तू कौन है? न्यू बोली, मैं हूँ चंडी माई। अक चंडी माई? अक हाँ बुढ़िया चंडी माई। अक मैं हूँ चंडी माई। और सिर पे रख रही मैं हांडी। मैं हूँ चंडी, सिर पर रख रही मैं हांडी और हाथ में ले रही मैं डंडी। तो बुढ़िया तो डर गई फेर, बुढ़िया तो मारण लागी चिंघाड़, बचाओ, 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 बचाओ। अक बुढ़िया, न्यू बता फेर मन्नै तू। अक हाँ, डरी, डर कै नै बैठ गई एक कान्नी कूण में। अक यूं बता, इब मैं तन्नै खाऊं, तेरे बेटे नै खाऊं, अक तेरे ठेके में जीरी है, मैं उसनै खाऊं? तो बुढ़िया डरदी बोली, हे चंडी माई, मैं तेरे पाँ पकड़ूं, हाथ जोड़ूं, ना मन्नै खा, ना मेरे बेट्यां नै खा। मेरे ठेके में जितनी जीरी है, तू वा जीरी खा ले। अक ना, देख ले, इब भी सोच ले, मैं तन्नै खाऊं, तेरे बेट्यां नै खाऊं, तेरी जीरी नै खाऊं? अक जीरी तो तेरे और भी आ जाएगी, बता, मैं तन्नै खा लूं? अक ना, ना, ना चंडी माई, पायां में पड़ गई चंडी माई कै। अक यूं कर चंडी माई, मेरी जीरी नै खा ले। अक ठीक है भई, मैं तेरी जीरी खाऊं, सो जा तू। अपणा बुढ़िया तो सोवै तो के थी, वा तो चीख मार मार कै नै बुला ली सारी बहू। अक माँ के होया, माँ के होया, माँ के होया, सारी आई भज भज कै नै। कोई रोलै उसनै, कोई पपोलै, कोई हाथ बोचै उसके, कोई पाँ बोचै, कोई सिर बोचै। माँ, माँ, बस, बस, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। के था माँ, के था माँ? अक मन्नै तो इबे चंडी माई देखी, मन्नै तो जमा ए देखी, सपने में भी नहीं आई। अक मन्नै तो देखी असली में चंडी माई। अक माँ, चंडी माई कुछ नहीं, के हुआ चंडी माई? ना बेटी, चंडी माई देखी मन्नै। फेर अक सो जा माँ। वा सोवै तो के थी, यूं बैठी बैठी सारी नै दिन लिकड़ आया। दिन लिकड़ आया तो उठ आठ कै अपणे काम धाम करण लागी। बुढ़िया तो बैठी भी कूण में डरदी। आगे फेर बुढ़िया के बेटे, अक माँ के बात है, न्यू कुकर बैठी है, न्यू परेशान कुकर हो रही है? अक बेटा, मन्नै तो रात नै चंडी माई देखी। अक है माँ, चंडी माई भी कुछ होया करै? ना माँ, तन्नै सपना आया होगा, ना माँ, तेरा बहम होगा। अक ना बेटा, मन्नै चंडी माई देखी। बुढ़िया कै तो किसे की ना जचै फेर। अपणे अक चंडी माई कुकर देखी माँ तन्नै? अक बेटा, रात नै आई अर आकै मेरे तै न्यू बोली, तन्नै खाऊं, तेरे बेट्यां नै खाऊं, अक तेरी जीरी नै खाऊं, जो उसमें कुठले में घाल रही तू। अक बेटा, मन्नै तो न्यू कह दिया, अक ना मेरे बेट्यां नै खावै, ना मन्नै खावै, तू मेरी जीरी खा ले। अक ना बुढ़िया, मैं तन्नै खाऊंगी। अक ना, मेरी जीरी खा ले चंडी माई। मैं बेटा उसके पायां में पड़ गई और फेर उसनै तो सारी जीरी खा ली अपणी। न्यू बोली, सारी नै खाऊंगी। अक हाँ, तू सारी नै खा ले। अक बेटा फेर अपणी जीरी खा ली सारी। अक माँ, जीरी नी खांदी वा, अर कुछ नी, तन्नै ऊं सपना आया है। अक ना बेटा, अपणा कुठला देख कै आओ। अपणा बुढ़िया कै तो वो चावल भी दिखै, अर फेर वा चंडी माई भी दिखै, डर बैठ रह्या। न्यू बोली, बेटा, अपणा कुठला देखो। तो बेटे जाकै नै छह के छह अर कुठले नै देखण लाग गए। तो देखैं तो असली में उसमें तो वो पड़्या था, फुलक पड़्या था जीरी का, चावल तो उन्नै खा लिए थे छहों बहुआं नै। तो बोले, माँ, सही में चंडी माई आई है। अक आई है नी, मैं कहूँ थी मन्नै देखी अर मेरे तै बात करकै गई है। अक देखे, इसमें तो कुछ भी कोनी, एक भी चावल का दाणा नी, सारे छिलक पड़े हैं इसमें तो। अक बेटा, मैं कहूँ थी मन्नै देखी अर आई है। तो बुढ़िया तो फेर अपणी बहुआं तै बोली, अक बेटी, मैं थारा सारियां कै आगै हाथ जोड़ूं हूँ, अर बेटी, मन्नै माफ कर दो, मेरे पै गलती होगी, अर बेटी, मैं आज के तै पीछै थारी गेल्यां थोड़ा भी गलत नहीं करूँगी, मन्नै थारी गेल्यां बहुत गलत करया है। अक आज तै मैं तमनै अपणी बेटी समझूंगी। तो फेर वे बहू भी, बहुआं नै तो बेरा ए था भई हमनै करया यू काम सारा। बहू बोली, अक ठीक है माँ, अक हम भी आपनै अपणी माँ समझांगे। अक ठीक है बेटी। तो फेर देखो, आपनै बताइयो इस कहाणी तै के शिक्षा मिली है। इब घर में सबके घरां की बात होवै है या भाई, पहले तो ज्यादा बुढ़िया ए होया करें थी, लड़ाकू भी होवै थी, झगड़ालू भी होवै थी, अर बहुआं नै कुछ नहीं खाण पीण नै इसा देवै थी, खाली सूखी रोटी खुआया करें थी। अपणे बेट्यां नै सब कुछ दिया करें थी, लेकिन बहुआं नै तो खुआया ही करें थी सूखी रोटी। और बहू सारा दिन काम करया करें थी। तो अपणी बहुआं गेल्यां, अपणे बेट्यां गेल्यां, अपणी सासुआं गेल्यां सारे रल मिल कर रवांगे, जबे घर चालै, जबे गृहस्थी चालै है। तो सब रल मिल कर रहा करो। और वही है चंडी माई की, चंडी माई आला रूप भी ना बणाया करो। बुढ़िया नै जमा ए घणी डरा द्यो। आजकल की तो बुढ़िया डरदी भी नहीं है इतनी, न्यू तो डरदी भी नहीं है इतने इन तै, चंडी माई तै। तो पहले वाली बेचारी डर जाया करें थी। तो रल मिल कर रहा करो, मैं तो आपनै या ही बात कहूँ। राम राम।